निषङ्गने सेनानां पतये नमो नमो निषङ्गने शुभदे तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिभञ्जते स्थायूनां तत्ते नमो नमो निचेरवे परधराजारण्यानां पतये नमो नमो श्रीकाव्योदिकासं सद्योमुष्पतां पतये नमो नमो श्रीमद्गोनत्तरप्रकृन्दानां पतये नमो नमो श्रीजने गिरिजनाय गुरुञ्जानां पतये नमो नमो युष्मभ्यो धन्वारुभ्यश्च नमो नमो आधन्वानेभ्यः प्रधानेभ्यश्च नमो नमो आयुष्यश्च विष्णुभ्यश्च नमो नमो सभ्यो विदित्वश्च नमो नमो आसीदेभ्यश्च ज्ञानेभ्यश्च नमो नमो सौभ्यो जागृतश्च नमो नमो कृष्णत्वनाथश्च नमो नमो समाप्यस्तमावरिभ्यश्च नमो नमो अस्मेभ्यो अश्वपतिभ्यश्च नमो नमः नमः आभ्यादिरेभ्यो विद्धर्मेभ्यश्च नमो नमो प्राणेभ्यश्च नमो नमः वस्सेभ्यो वस्सपतिभ्यश्च नमो नमो प्राणेभ्यो प्राणपतिभ्यश्च नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमो गुरुभ्यो विष्णुरूपेभ्यश्च नमो नमो शन्मेषेद्विलायिषं अस्मैदे अस्तु रक्षाजगदिने बाहुलेनाञ्चन्मयच्छन्मनः स्तुहि सुखं भक्त सुखभान महत्ममुक्रमणादिर्दस्तवानन्दस्मनोबन्तु सेनाः परिणोद्रसेतन्नत्पद्विष्णुमथकायो अवस्त्रामस्पर्श्वमेपस्तोकाय दर्याय मणिया वीरिष्ठमसना यास्ने सहस्रमेदं वस्मिनोबन्तदाः सहस्रासहस्राबाहोस्ते हेतयः साशाभिषारपराधीनामकान्तते सहस्राशास्त्रीय रुद्रागुण्याहं तेषां शास्त्रीय धनेवतन्मानिधन्मसि अस्मिन् महत्यन्नवे अन्तरिक्षे भवादि नीलग्रीवासिखण्डाः सत्त्वादक्षमाचराः नीलग्रीवासिखण्डा देवोर्मुद्रापस्सदाः ये रक्षसस्मिन्द्रा नीलग्रीवोऽपिलोहितः ये भूतानाम् अधिपतयो विसिकाशाकपत्तिनः ये अन्येषु विभक्तिमात्रेषु उदोदरान्नो ये पदान्तरक्षैरप्तदत्तः ये तीर्थान्तचन्ति सकावन्तो निषङ्गिनः या एतावन्तश्च भुयावन्तश्च विषोद्रान्तस्तरे तेषां शास्त्रीयधरे पदन्मानिधर्मसि नमोऽस्त्रेभ्यो ये विद्यां ये अन्तरिक्षे येषामन्नं पातो वरिषविषवस्तेभ्यो दशप्राचीनदक्षिणादिशप्रगीतीत्मशोपदीतीत्मशो वास्तेभ्यो नमस्ते नमस्मर्यन्ते भोजिष्मोच्चनोदेष्टं भोजिष्ठेद्रामि प्रियम्बरं इलामे विष्णुवर्धनसोमरसायत्रं नमो विद्येमेन्द्रस्याम् अयं मे अस्तु भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विष्णवे शिरोयं मे शिवाक्षरिशरः एते शास्त्रमैनं पाशापुर्यो मत्याशान्तवे हा विघ्नसमाजन्मार्गामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिद्रोगां शान्तकः तेनामेना आप्यादिस्वा नमो रुद्राविष्णवे मृत्युर्मे पाहि सदा शिवो ॐ शान्ति शान्ति शान्तिः महेरणाय चक्षुषे यापलापुष्पाय याक्षपुष्पिने बृहस्पते प्रसूतास्तानमुञ्चत्वमहसा सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय स्थानभोजे ददातनः महेरणाय चक्षुषे योगस्थिमतमोरसः तस्य बाधीते नः कुसुतेरो मातरः तस्मारङ्गमामभो यस्य क्षयाय धर्मद आपो जनयदाचनः सुदोदकस्नानं समर्पयामि आपातानवस्तरान्तपुरब्रह्माण्डमानुस्मरतो ज्योतिष्पाटिलिङ्गमौलिकसत्पूर्णेन्द्रवार्तामृतैः अस्तोकाप्रथमे कवीशमलिशमुद्रान् पारान्तपन्न ध्यायेत् दीक्षितहस्तये द्रौपदं विप्रो विषुञ्चेत् शिवम्
ब्रह्माण्डव्याप्तदेहा वसिता वासवानामलिङ्गैः कण्ठे कालापट्टाश्रिकलाचण्डकोदण्डहस्ता रक्षाद्राक्षमाला सुलिता शाभवा मूर्तिवेदा पुत्रः श्रीनिसृतोक्तप्रकटितप्रमान् प्रयच्छन्तु सौख्यम् सोमं संसायो ब्रूयातं सोनाम सदाशिवः एवं व्यासपिनं कृत्वा सम्मुढमारभेत् हम संसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् शिवस्य प्राणाभावो अस्मिन् चक्रे तिष्ठन्ति स्वाहा ॐ ऐं श्रीं ॐ मनोदे पुरुषास्मिन् चक्षुः प्राणः प्राणोदये योगस्यां स्फुरन्ति च तमोदे मुनास्रं प्राणः ॐ श्री महादेव क्षत्रमुखादेवते ॐ श्रीमदेवाय ॐ श्रीजीवे नमः ॐ जय महादेव क्षत्रमुखादेव नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः क्षीरं पाल తీసుకొస్తాను नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय चंद्रां निर्मयी लक्ष्मी जातवेदो ममानः तामावः जातवेदो लक्ष्मी मनमकामिनी यस्यां हिरण्यं बिन्देयं नामस्त्वं पुरुषाणाम् अस्मभूर्वारथमद्याम् अस्मिनादप्रबोधिनी राधरशां नित्यपुष्टां गरीशिनीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो कल्पये श्रियम् परमेश्वराय नमो नमः कल्पं तामिहो कल्पये श्रियम् चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोके देवतुष्टां उदारां ताम् अग्निनीं शरणमहं प्रपद्ये श्रीं मे भजतु सुगन्धिं पुष्टिवर्धनम् ऊर्ध्वारुकविबन्धनान् मृत्योर्मुक्षीय मामृतातु नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः देवसखा कीर्तिस्मरणासखा प्रादुर्भूतोऽस्मिन् कीर्तिमुक्तिं ददातु मे शक्तिपाशाम्बुरां जयेष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूसमसमुद्यन्ता सत्त्वां मृत्युमे गृहात् गन्धद्वारान्दरा दृक्षां नित्यपुष्टां गरीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियं मनसक्तां ममापूतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्यस्यामयं श्रीश्रीतां यशः कर्तमेन प्रजाभूतामयि सम्भवकर्तमा श्रीं वासमे कुले
चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं दामस्त्वं पुरुषानहम् अश्वपूर्वं रथमद्यां हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीं पक्वये श्रीर्मा देवी जुषतां समावः आद्रां यक्षिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः तामावः लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रबोधो भावो दास्पोस्पान्देयं सुजां पुरुषानहं श्रियं पसुतं च श्रीकामं सुतं जपेत् पद्मानने पद्मभूरु पद्माक्षी पद्मसम्भवे त्वं अजस्सौख्यं पद्माक्षी येन सौख्यं नमाम्यहम् अस्मदाय च गोदायि धनदायि महाधने नरं मे सुतां देवी सर्वकामार्थसिद्धिं ఓం శ్రీచక్ర బిందు మధ్యస్థ నెల శ్రీ రాజరాజదేవి నమః నవావరణం బిందుస్తాం సహస్రార చక్రాధిష్ఠేత్రే సర్వానందమయ చక్రాధిష్ఠేత్రే శ్రీ రాజరాజదేవి నమః ధ్యానాం స్థాపయాం పూజాం నమః ఓంకార బీజం ఓం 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 ఓంకార రూపిణి శ్రీ రాజరాజేశ్వరి అంబా లలితాంబ అంబా జగదంబ ఓం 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 ఓంకార రూపిణి శ్రీ రాజరాజేశ్వరి అంబా లలితాంబ అంబా జగదంబ సర్వానందం యువంబ అంబా లలితాంబ అంబా జగదంబ సర్వానందం యువంబ ఓం సర్వానందమయ చక్రాధిష్ఠేత్రే శ్రీ రాజరాజదేవి నమః దివ్యమంగళ నీరాజనం సమర్పయామి ఓం శాంతి ఓం శాంతి ఓం శాంతి మహాత్రిపుర సుందరి రాజరాజదేవి నమః శ్రీచక్ర దేవతాభ్యో నమః సప్తమావరణం సర్వలోకహర చక్రాధిష్ఠేత్రే శ్రీ రాజరాజదేవి నమః ధ్యానామి స్థాపయామి పూజామి నమః ఓంకార బీజం ఓం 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 ఓంకార రూపిణి శ్రీ రాజరాజేశ్వరి అంబా లలితాంబ అంబా జగదంబ ఓం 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 ఓంకార రూపిణి శ్రీ రాజరాజేశ్వరి అంబా లలితాంబ అంబా జగదంబ ఓం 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 ఓంకార రూపిణి శ్రీ రాజరాజేశ్వరి అంబా లలితాంబ అంబా జగదంబ సంపూర్ణ ఆయుర ఆరోగ్యం యువంబ సంపూర్ణ ఆయుర ఆరోగ్యం యువంబ అంబా లలితాంబ అంబా జగదంబ సంపూర్ణ ఆయుర ఆరోగ్యం యువంబ ఓంకార రూపిణి శ్రీ రాజరాజేశ్వరి సర్వరోగహర చక్రాధిష్ఠేత్రే శ్రీ రాజరాజేశ్వరి దేవి నమః దివ్యమంగళ నీరాజనం సమర్పయామి नमः सर्ववशङ्कर्ये नमः सर्वारण्ये नमः सर्वोन्नतिन्ये नमः सर्वार्थसाधकचक्रस्सु सर्वासम्पत्प्रदपूरिण्ये नमः सर्वामन्त्रमयिन्ये नमः सर्वाद्वन्द्वाकर्षिण्ये नमः क्षयङ्कर्ये नमः सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिन्ये नमः सम्प्रदाययोगिन्ये नमः सर्वासिद्धेप्रदे सर्वासम्पत्प्रदात्रे नमः सर्वाप्रियङ्कर्ये नमः सर्वामङ्गलकारिण्ये नमः सर्वाकामप्रदे ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मज दुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धिसुलेपितसेनलिङ्गं बुद्धिविवर्जितकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं पणिपति वेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा त्रैलोक्यनमोहनचक्रस्वामिन्ये नमः प्रकटयोगिन्ये नमः कामाकर्षे बुद्ध्याकर्षिण्ये नमः अहङ्काराकर्षिण्ये नमः सिद्धाकर्षिण्ये नमः सर्पाकर्षिण्ये नमः रूपाकर्षिण्ये नमः रसाकर्षिण्ये नमः गन्धाकर्षिण्ये नमः चित्ताकर्षिण्ये नमः धैर्याकर्षिण्ये नमः स्मृत्याकर्षिण्ये नमः नामाकर्षिण्ये नमः बीजाकर्षिण्ये नमः आत्माकर्षिण्ये नमः अमृताकर्षिण्ये नमः शरीराकर्षिण्ये नमः सर्वस्वापरिपूर्णं दर्शशोभिनक्रोधनमः सर्वं न लोभो न अस्मापतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीशोक्तं जपे सदा वर्षन्तु ते भावरि अभ्यस्य विद्युतः रोहन्तु सर्वबीजान् ब्रह्मादिशोभिः पद्मप्रिय पद्मिनी पद्मास्ते पद्मधरा यदाक्षी विश्वप्रिय विष्णुमनोनुकूले तत्पद्माम्बै सङ्गतस्वा यासा पद्मासनस्था विपणकरितरि पद्मपत्रा यदाक्षी गम्भीरा वर्तना विस्थना
अस्तोत्तरय्या लक्ष्मी तलेन्द्रै मणिकर्कचतुष्णापितहे मुकुम्भैः नित्यं सा परमास्तामाम् असुत्रे सर्वमाङ्गल्येक्तां लक्ष्मीं श्रीलसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं नासीभूत समस्तदेव श्री विद्यामहात्रिपुर सुंदरी श्री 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 राजराजदेवे नमः विशुद्ध चक्रम कंठस्थानं सर्वार्थ साध चक्राधिष्ठेत्र राजराजदेवे नमः ध्यानायामि स्थापयामि नमः ह्रींकार बीजं ह्रीं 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 ह्रींकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अम्बा ललिताम्बा अम्बा जगदम्बा ह्रींकार रूपिणी श्री राजराजेश्वरी तेजोबलं युगम्बा अम्बा ललिताम्बा अम्बा जगदम्बा ह्रीं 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 ह्रींकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अम्बा ललिताम्बा अम्बा जगदम्बा तेजोबलं युगम्बा ह्रीं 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 ह्रींकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अम्बा ललिताम्बा अम्बा जगदम्बा ह्रीं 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 ह्रींकार रूपिणी श्री राजराजेश्वरी दिव्यमङ्गलनिरायं समर्पयामि नमः सिकादेव्यै नमः कवचदेव्यै नमः नेत्रदेव्यै नमः अस्त्रदेव्यै नमः कामेश्वर्यै नमः नगमालिन्यै नमः नित्यायै नमो नमः भेरुण्डायै नमो नमः मन्निवासिन्यै नमो नमः महावज्रेश्वर्यै नमः शिवदुतिन्यै नमः त्वरतिन्यै नमो नमः कुलसुन्दर्यै नमः नीलपताकायै नमो नमः सर्वारक्षकारक चक्रस्वामिन्यै नमः निगर्भयोगिन्यै नमः सिंह्यै नमः कामेश्वर्यै मोदिन्यै मुनेर्मरुणीन्यै नमः जैन्यै नमः सर्वेश्वर्यै मोदिन्यै नमः धर्मारोगहर चक्रस्वामिन्यै नमः राष्ट्रयोगिन्यै नमः वान्यै नमः चापिन्यै पाजिन्यै अंकुशिन्यै नमः कामेश्वर्यै नमः वक्त्रेश्वर्यै नमः महाभगवान्यै नमः सर्वासिद्धप्रद चक्रस्वामिन्यै नमः राष्ट्रयोगिनी श्री श्री महावट्टारिके सर्वानंदमये चक्रस्वामिन्यै नमः मध्यस्थ निलया श्री विद्यामहात्रिपुर सुंदरी श्री राजराजदेवे नमः षष्ठावर्णम आज्ञाचक्रम सर्वरक्षाकर चक्राधिष्ठेत्रे श्री राजराजदेवे नमः ओम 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 ओंकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अम्बा ललिताम्बा अम्बा जगदम्बा ओम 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 ओंकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अम्बा ललिताम्बा अम्बा जगदम्बा ओम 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 ओंकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अम्बा ललिताम्बा अम्बा जगदम्बा सर्वज्ञत्वं युगम्बा सर्वज्ञत्वं युगम्बा सर्वज्ञत्वं युगम्बा सर्वज्ञत्वं युगम्बा ओम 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 ओंकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अम्बा ललिताम्बा अम्बा जगदम्बा सर्वरक्षाकर चक्राधिष्ठेत्रे श्री राजराजेश्वरी देवे नमः दिव्यमङ्गलनिरायं समर्पयामि ओम श्री काशीश्वेश्वर स्वामिने नमः ओम नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय बुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रथमनाभ महेश्वराय मंदार मुख्य बहुपुष्प पूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी वदनारविंद सूर्याय दक्षाध्वर विनाशनाय विनाशकाय श्रीकंठ श्रीनीलकंठाय वृषभध्वजाय सौक्लीं कलां बिभ्रतीं सौवर्णां भरधरारिणीं वरसुदां धौत्यां त्रिनेत्रोज्ज्वलां वन्दे पुस्तकपाशमं कुशिधरां षड्भूषितामुज्ज्वलां त्वां गौरीं त्रिपुरां परात्परकलां श्रीचक्रसञ्चारिणीं ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः नमः त्रिपुरसुन्दरी महामहामत्सक्ते महामहारुग्णे महामहाज्ञप्ते महामहानन्दे स्वामिन्यै नमः महामहास्कन्दिन्यै नमः महामहेश्वर्यै नमः महामहाश्रीचक्रनगरसाम्राज्ञी नमस्ते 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 नमो नमः ओम ऐं क्लीं क्लीं स्वाहा सर्वज्ञाय नमः ओम ऐं क्लीं क्लीं स्वाहा परमात्मने नमः ओम ऐं क्लीं क्लीं स्वाहा सोमसूर्याग्निलोचनाय नमः ओम ऐं क्लीं क्लीं स्वाहा अभिषेक नमः ओम ऐं क्लीं क्लीं स्वाहा युग्मयाय नमः ओम ऐं क्लीं क्लीं स्वाहा
सोमाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा पंचवक्त्राय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा सदाशिवाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा विश्वेश्वराय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा वीरभद्राय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा ओम गणनाथाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा प्रजापते नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा हिरण्यवेदसे नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा दुर्धर्याय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा गिरीशाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा अनघाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा भुजंगभूषणाय नमः विष्णुदेवमयिन्ये नमः प्रभाकरदेवमयिन्ये नमः तेजोदेवमयिन्ये नमः मनोदेवमयिन्ये नमः कल्याणदेवमयिन्ये नमः वासुदेवमयिन्ये नमः रत्नदेवमयिन्ये नमः श्रीरामानन्दमयिन्ये नमः हनुमासिद्ध्ये नमः जगमासिद्ध्ये नमः गरिमासिद्ध्ये नमः महिमासिद्ध्ये नमः ईश्वरसिद्ध्ये नमः वसिष्ठसिद्ध्ये नमः प्राकम्यसिद्ध्ये नमः वरलक्ष्मी प्रसन्न मम सर्वदा वारां कुशभाषमवेदपद्यां करैर्वहन्तीं कमलासनस्तां बालार्पकोटिप्रदभां त्रेत्रां वदेऽहमम्बां जगदीश्वरीं त्वां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके देवी राजराजेश्वरी नमोस्तुते। श्रीचक्रम मूडो आवरणम श्री ललिता महात्रिपुर सुंदरी राजराजेश्वरी देवी नमः मणिपूरक चक्रम सर्व संक्षोभनी चक्राधिष्ठेत्रे श्री राजराजेश्वरी नमः ऐंकार बीजम ऐं मैं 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 ऐंकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अंबा ललितांबा अंबा जगदंबा ऐं मैं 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 ऐंकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अंबा ललितांबा अंबा जगदंबा उन्नत विद्या उन्नत पदौ युगंबा अंबा ललितांबा अंबा जगदंबा उन्नत विद्या उन्नत पदौ युगंबा अंबा ललितांबा अंबा जगदंबा ऐं मैं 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 ऐंकार रूपिणी श्री राजराजेश्वरी अंबा ललितांबा अंबा जगदंबा ऐं मैं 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 ऐंकार रूपिणी श्री राजराजेश्वरी मणिपूरक चक्राधिष्ठेत्रे श्री राजराजेश्वरी दिव्यमंगलनीराजं समर्पयामि। स्वाहा उग्राय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा कपालिने नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा कौमार्ये नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा अंधकासुरशोधनाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा गंगाधराय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा ललाटाक्षाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा कालकालाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा कृपानिधये नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा भीमाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा परशुहस्ताय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा सर्पपाणये नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा जटाधराय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा कैलासवासिने नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा कठोराय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा त्रिपुरान्तकाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा वृषांकाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा वृषभारूढाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं निलया श्री ललिता महात्रिपुर सुंदरी श्री राजराजेश्वरी नमः चतुर्धावरणम श्री ललिता महात्रिपुर सुंदरी देवी नमः अनाहत चक्रम चतुर्धावरणम अनाहत चक्रम सर्व सौभाग्यदायक चक्राधिष्ठेत्रे श्री राजराजेश्वरी नमः श्रृंगार बीजम श्रीं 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 श्रृंगार रूपिणी श्री राजराजेश्वरी अंबा ललितांबा अंबा जगदंबा श्रीं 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 श्रृंगार रूपिणी श्री राजराजेश्वरी अंबा ललितांबा अंबा जगदंबा श्रीं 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 श्रृंगार रूपिणी श्री राजराजेश्वरी अंबा ललितांबा अंबा जगदंबा श्रीं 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 श्रृंगार रूपिणी श्री राजराजेश्वरी अंबा ललितांबा अंबा जगदंबा अष्टैश्वर्यं युगंबा अंबा ललितांबा अंबा जगदंबा ओम सर्व सौभाग्यदाय चक्राधिष्ठेत्रे श्री राजराजेश्वरी नमः दिव्यमंगलनीराजं समर्पयामि। श्री ऐं क्लीं स्वाहा ओम नमः शिवाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा महेश्वराय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा संभवे नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा पिनाकिने नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा शिशिरेतराय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा वासुदेवाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा विरूपाक्षाय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा कपद्धने नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा नीललोहिताय नमः ओम ऐं क्लीं श्रीं ऐं क्लीं स्वाहा शंकराय नमः
ఓం ఐం క్లీం శ్రీం ఐం క్లీం స్వాహ శూలపాణినే నమః ఓం ఐం క్లీం శ్రీం ఐం క్లీం స్వాహ ఖట్వాంగినే నమః ఓం ఐం క్లీం శ్రీం ఐం క్లీం స్వాహ విష్ణువల్లభాయ నమః ఓం ఐం క్లీం శ్రీం ఐం క్లీం స్వాహ శశి విష్ణాయ నమః ఓం ఐం క్లీం శ్రీం ఐం క్లీం స్వాహ అంబికానాథాయ నమః ఓం ఐం క్లీం శ్రీం ఐం క్లీం స్వాహ శ్రీకంఠాయ నమః ఓం ఐం క్లీం శ్రీం ఐం క్లీం స్వాహ భక్తవత్సలాయ నమః ఓం నాగేంద్రహారాయ త్రిలోచనాయ భస్మాంగరాగాయ మహేశ్వరాయ నిత్యాయ శుద్ధాయ దిగంబరాయ తస్మై నగారాయ నమః శివాయ ఓం మంగళం గురుదేవాయ మహానీయ గుణాత్మనే సర్వలోక శరణ్యాయ సాధురూపాయ మంగళం లింగరూపాయ మంగళం శ్రీమాతా శ్రీ మహారాజ్ఞి శ్రీమత్సింహాసనేశ్వరి చిదగ్నికుండ సంభూత దేవకార్య సముజ్జిత ఉజ్జద్భాను సహస్రాభ చతుర్భావ సమన్విత రాగస్వరూప భాషాఢ్యాక్రోరాకారాక్షోజ్వల మనోరూపేక్షు కోదండ పంచతన్మాత్ర సాయక విజారుణ ప్రభాపూర శ్రీమత్కామేశ మానస